सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उत्तराखंड में यूसीसी विधेयक पेश कयल गेल। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मिलतन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। कोर्ट कहलक कि अजीत पवार के गुट हे असली राष्ट्रीय कांग्रेस पार्टी। शरद पवार के लगल धक्का। बिहार में बीपीएससी तीसरका चरण के शिक्षक नियुक्ति लेल 10 से ऑनलाइन आवेदन शुरू हो जायत। गुलाब के साथे आज से शुरू हो रहल है वेलेंटाइन डे वीक। द्रमुक नेता टी आर बालू के टिप्पणी के लेके लोकसभा में होयल हंगामा। हिमाचल और कश्मीर में फरवरी महीना में हो रहल है बर्फबारी। राजद एमएलसी रामबली चंद्रवंशी के सदस्यता खत्म कर देवल गेल। एमएलसी राधा चरण और उनकर दू गो सहयोगी भीर से 39 करोड़ रुपया जब्त कयल गेल। एमपी के हरदा के पटाखा फैक्ट्री में आग लगे से 11 आदमी के है मौत के खबर, तब 185 से बेसी आदमी है घायल। पाकिस्तान के चुनाव पर नजर रख रहल है अमेरिका। ब्रिटेन के महाराजा चार्ल्स तृतीय हत कैंसर से पीड़ित। पीएम एरियल हेनरी के इस्तीफा के लेके हैती में विरोध प्रदर्शन। टेकारी नगर पंचायत क्षेत्र में लगावल जाए सीसीटीवी कैमरा। शेरघाटी के जानल मानल होम्योपैथिक चिकित्सक एस रजाउल्लाह के होयल निधन। कल मगध पुस्तक मेला के होयल समापन। ई अवसर पर स्मारिका पीपर के छांव में के कयल गेल विमोचन। आउ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया अपन 1000वां वनडे मैच में वेस्टइंडीज के 8 विकेट से हरा देलक। अंडर 19 विश्व कप में भारत दक्षिण अफ्रीका के सेमीफाइनल में हरा के फाइनल में जगह बना लेलक। पटना ज्ञान भवन में 12वीं नेशनल चैंपियनशिप 2024 शुरू हो रहा है। सैफ अंडर 19 में नेपाल के भारत 4-0 से हरा के फाइनल में पहुंच गया। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।